friends, welcome to my Odisha Kid TV channel. आज आम ए भिडियो रे टेबल ऑफ 9 रीडिंग करिबा। 9 1 जा 9, 9 2 जा 18, 9 3 जा 27, 9 4 जा 36, 9 5 जा 45, 9 6 जा 54, 9 7 जा 63, 9 8 जा 72, 9 9 जा 81, 9 10 जा 90। आपन जदि टेबल ऑफ 8 रीडिंग करने को चाहते तो ओडिशा किड्स टीवी चैनल को जाए प्लेलिस्ट रे देखि पारिबे। मु आशा करूची ए वीडियोटी आपन मानन को भल लागिथिबो। थैंक्स फॉर वाचिंग दिस वीडियो। बाय बाय।